बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। लिख्यान आयूं विज्ञान आयूं, लिख्यान आयूं विज्ञान आयूं, जब रह गया झुक्यान आयूं। पढ़ी कलमा सिंधियते, पढ़ी कलमा सिंधियते, फिरी वञण सिख्यान आयूं, फिरी वञण सिख्यान आयूं। माने पंजे क्लास जे शागिर्द साहिल अजीज के गुजारिश कंदस त अचे पंहिंजी तकरीर पेश करे। ताजी जोरदार ताड़न में साहिल अजीज। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। चयाऊं त बेला घटी दावतू था, चयाऊं त बेला घटी दावतू था, चयम पाए बिच का छटी दावतू था, चयाऊं त खंजे ढपी दावतू था, चयम पाए बिच पर वटी दावतू था, शेपर वटी दावतू था। माज़िज़ मेहमान उस्ताद साहिबान शागिर्द साथियों अस्सलाम वालेकुम। मुझो नालो साहिल अजीज आहे ऐं मां क्लास 5 जो शागिर्द आहियां। मुंहिंजी अॼु जी तकरीर जो उन्वान आहे कलम तलवार खां तिखो आहे। कलम तलवार खां तिखो आहे हिक अहिड़ी चवणी आहे जेका इल्म सोच ऐं सचाई जी अहमियत खे ज़ाहिर करे थी। हिन चवणीअ में कलम खे ज़हन इल्म जी बसीरत अलामत समझो वियो आहे। जीअं त तलवार ताक़त ऐं तशद्दुद जी निशानी आहे। कलम जे वसीले इंसान पंहिंजे ख़्यालनि जज़्बात ऐं इल्म खे ॿियनि ताईं पहुचाए थो। तारीख़ शायद आहे त कलम जे ज़रिए वॾी तब्दीली आई आहे। इनकलाबन आज़ादी तहरीकुनि ऐं समाजी सुधारनि में कलम जो अहम किरदार रहियो आहे। किताबन मज़मूनन ऐं तकरीरन वसीले क़ौमुनि खे जगायो वियो ऐं समाज में शऊर पैदा कयो वियो। तलवार ताक़त जो मुज़ाहिरो करे थी पर उन सां दिलनि खे फतह नथो करे सघिजे। तशद्दुद ऐं जंगनि में त दवायूं आदियूं वञनि थियूं पर अमन मोहब्बत ऐं तरक़ी लाइ कलम ई अॻिते वधाए थो। तलवार जी ताक़त आरज़ी आहे जीअं त कलम सां पैदा कयल असर दाइमी ऐं यादगार हूंदो आहे। तारीख़ी शख़्सियत जो मिसाल वठे त शाह अब्दुल लतीफ़ ऐं ॿियनि शाइरनि पंहिंजे कलम सां मोहब्बत अमन ऐं इंसानियत जा पैगाम ॾिना ऐं काइद आज़म पंहिंजी क़ौम खे शऊर ॾिनो ऐं आज़ादीअ लाइ हिमथायो। आख़िर में आउं शेर चई पंहिंजी जाइ ॾींदुसि। हर दौर जे दादागीरनि खां, हर दौर जे दादागीरनि खां मूंखे नफ़रत आहे, मूंखे नफ़रत आहे। जे रोज़ विटामिन वाकनि ते नीलाम थियनि था चौकनि ते तन गंदनि ज़हन ज़मीरनि खां मूंखे नफ़रत आहे, मूंखे नफ़रत आहे। कुर्बान तै वतन तकया पंहिंजो तन बदन। हे मुंहिंजो वतन, मुंहिंजो वतन